जय माता दी। आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह के तीसरा देवी गीत के पोस्टर लॉन्च हो चुकल बा, जौन की बहुत ही मशहूर देवी गीत बा और एक पचरा के रूप में बा। आप सबके बता दी कि ये एल्बम के नाम हम माई के नेवतले बनी, जौन की एमे बहुत ही मशहूर एक्टर डिम्पल सिंह जी काम कइले बनी। तो आप सबके बता दी गीत लिखले बनी यादव लालू जी। तो बहुत ही अच्छा गीत बा। आप सब कल सुबह ही आ रहा बा गन्नाइक फिल्म के ऑफिशियल चैनल पर। तो आप सब कल सुबह देवी गीत के बहुत सारा प्यार दुलार दी लोगिन अपन पावर स्टार पे। और आप सबके बता दी कि गाना आवते ही आज 1 मिलियन क्रॉस और प्लस 4 नंबर ट्रेनिंग पर आ चुकल बा। तो कल सुबह एकरा के 1 नंबर पर मंगाए के बा। आप सबके पावर स्टार पर ऐसा ही देवी गीत अभी तक केहू के आइल बा तो ट्रेनिंग पर नहीं आइल। तो आप सब सुबह में वीडियो बनैले रहनी है जौन की आप सबके कहनी कि ट्रेनिंग पर मंगाई लोगिन, आप सब मंगैनी। तो आप सबके प्यार दुलार बहुत मिल रहा बा पावर स्टार के। तो आप सबके बता दी कि पहिलका गीत अड़हुल के फूल 4 मिलियन क्रॉस हो चुकल बा, जौन की माँ अम्मा फिल्म्स के बा, पवन सिंह के चैनल से ही आइल बा। तो आप सब बहुत सारा प्यार दुलार दे रहल बनी। तो कल सुबह माई के नेवतले बनी गाना के बहुत सारा प्यार दुलार दे के बा, बहुत सारा बजाए के बा, बहुत सारा रील बनाए के बा। तो आप सब ऐसा ही पावर स्टार पवन सिंह पर दया बरसैले रही, प्यार दुलार देते रही और बहुत बढ़िया काम कइले बड़ी डिम्पल सिंह जी। आप सब जानते बनी कितना मशहूर एक्टर जौन की बलिया के रहे वाले बड़ी। तो जय माता दी, जय भोजपुरी, जय पावर स्टार। सब्सक्राइब माई चैनल।